ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। राज्य म आज मुनगा पौधारोपण अभियान चलाए गिस। जम्मो जिला के सरकारी स्कूल, आंगनबाड़ी केंद्र अउ छात्रावास समेत आश्रम मन म मुनगा के पौधा लगाए गिस। बीजापुर जिला म सुरक्षा बल मन ह तीन झिन माओवादी ल गिरफ्तार करे हे। उहें, दंतेवाड़ा जिला म सुरक्षा बल ह छह ठिन बम बरामद करे हे। अउ देश ह आज डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी के जयंती म ओमन ल श्रद्धांजलि देवत हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह कहिन हे कि उंखर विचार अउ आदर्श ले मनखे मन ह प्रेरित होए हे। अब समाचार विस्तार ले। राज्य म आज वन विभाग डहार ले मुनगा पौधारोपण अभियान चलाए गिस। ये दौरान जम्मो जिला के सरकारी स्कूल, आंगनबाड़ी केंद्र अउ छात्रावास आश्रम मन म मुनगा के पौधा लगाए गिस। बस्तर जिला के बकावंड कन्या स्कूल म बस्तर विकास प्राधिकरण के अध्यक्ष लखेश्वर बघेल अउ विधायक रेखचंद जैन ह कालीपुर के आंगनबाड़ी केंद्र म मुनगा के पौधा लगाइन। ये मउका म गांव वाले मन ह फलदार पौधा घलो बांटे गिस। उहें, सांसद दीपक बैज डहार ले लामड़ागुड़ा के स्कूल अउ कस्तूरबा आश्रम म मुनगा के पौधा लगाए गिस। प्रदेश के आने-आने जिला ले घलो मुनगा पौधा लगाए जाए के खबर मिले हे। खबर के मुताबिक, आयुर्वेद म मुनगा ल पौष्टिकता अउ विटामिन ले भरपूर बताए गे हे। एमा आयरन, मैग्नीशियम, पोटेशियम अउ जिंक जइसन पोषक तत्व घलो पाए जाथे। छत्तीसगढ़ ह लघु वनोपज संग्रहण के वार्षिक संग्रहण लक्ष्य ल 6 महीना पहिली हासिल कर ले हे, जेखर मुताबिक चालू सीजन के दौरान देश के आने-आने राज्य के तुलना म छत्तीसगढ़ पहिली स्थान म हवय। The Tribal Cooperative Marketing Development Federation of India, TRIFED डहार ले जारी करे गे आंकड़ा के मुताबिक छत्तीसगढ़ म 4 जुलाई तक के स्थिति म करीबन 105 करोड़ रूपिया के राशि के 46,000 मीट्रिक टन ले जादा लघु वनोपज के संग्रहण होगे हे। खबर के मुताबिक, प्रदेश म चालू वित्तीय बछर म न्यूनतम समर्थन मूल्य म योजना के तहत लघु वनोपज के संग्रहण करे जात हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ल चिट्ठी लिख के जिम संचालन बर शर्त के मुताबिक मंजूरी दे के बात कहिन हे। अपन चिट्ठी म श्री बघेल ह कहिन हे कि लॉकडाउन के बाद आर्थिक गतिविधि म छूट दे जावत हे। इही कड़ी म रेस्टोरेंट, होटल समेत आने-आने गतिविधि बर मंजूरी एसओपी के पालन के शर्त म केंद्रीय गृह मंत्रालय डहार ले दे गे हे। फेर जिम संचालन बर अनुमति नइ मिले ले एखर संचालक मन ल आर्थिक कठिनाई के सामना करे बर पड़त हे। मुख्यमंत्री ह प्रधानमंत्री ले अनुरोध करे हे कि जिम संचालन बर शर्त के मुताबिक मंजूरी दे जाए। बीजापुर जिला म सुरक्षा बल मन ह तीन झिन माओवादी ल गिरफ्तार करे म सफलता पाए हे। मिले खबर के मुताबिक, केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ अउ जिला पुलिस बल के सामलात दल तलाशी अभियान म निकले रिहीन। इही दौरान सुरक्षा बल ह बासागुड़ा थाना क्षेत्र के कोरसागुड़ा के जंगल म घेराबंदी करके तीन झिन माओवादी ल गिरफ्तार करीन। बताय जावत हे कि ये माओवादी सलवा जुडूम के दौरान गांव वाले मन के हत्या म शामिल रिहीन। एती, दंतेवाड़ा जिला म सुरक्षा बल मन ह छह ठिन बम बरामद करे हे। उहें, विस्फोटक के चपेट म आए ले डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी के दू झिन जवान घायल होगे। घायल जवान मन ल जिला अस्पताल म भर्ती कराए गे हे। मिले खबर के मुताबिक, डीआरजी के जवान तलाशी अभियान म निकले रिहीन। इही दौरान मारजूम थाना के कलेपाल गांव के तीर सुरक्षा बल मन ह माओवादी शिविर म धावा बोलिन। सुरक्षा बल मन ल आवत देख के माओवादी मन ह शिविर छोड़ के भगा गिन, जेखर बाद जवान मन ह मौका ले 5 किलो वजन के तीन नग बम अउ पिट्ठू बरामद करीन। एखर संगे संग कलेपाल के जंगल ले घलो सुरक्षा बल मन ह तीन नग टिफिन बम बरामद करीन। इही बीच माओवादी डहार ले लगाए गे प्रेशर बम के चपेट म आए ले दू झिन जवान घायल होगे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़न बांचे समाचार डहार। बिलासपुर के केंद्रीय जेल म बंद दुष्कर्म के आरोपी कोरोना संक्रमित पाए गे हे, जेखर बाद सिविल लाइन थाना ल सील कर दे गे हे। हमर संवाददाता ह बतइन हे कि सिविल लाइन थाना के पुलिस ह दुष्कर्म के फरार आरोपी ल कर्नाटक के मैसूर ले गिरफ्तार करे रिहीस, जेखर बाद ओला बिलासपुर लाए गिस। बाद म न्यायालय के आदेश म आरोपी ल केंद्रीय कारागार बिलासपुर भेज दे गे रिहीस, जिहां आरोपी के कोरोना जांच रिपोर्ट पॉजिटिव पाए गे हे। जेखर बाद सुरक्षा ल ध्यान म राखत थाना ल सील कर दे गे हे। उहें, आरोपी के संपर्क म आए जम्मो कैदी के सैंपल घलो ले जावत हे। इही बीच, लोक निर्माण विभाग के एक ठेकेदार घलो कोरोना संक्रमित पाए गे हे, जेखर बाद विभाग के एक कार्यालय ल सील कर दे गे हे। उहें, ठेकेदार के संपर्क म आए लोगन ल क्वारंटाइन करे गे हे। अंबिकापुर जिला अस्पताल म डॉक्टर मन के संग होए गलत व्यवहार के मामला म आरोपी मन के गिरफ्तारी नइ होए ले डॉक्टर मन ह आंदोलन करे के काली ले ओपीडी के संगे संग आपातकालीन सेवा ल बंद करे के चेतावनी दे हे। ए संबंध म जिला अस्पताल के डॉक्टर मन ह कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक ल चिट्ठी दे के कार्रवाई करे के मांग करे हे। कार्रवाई नइ होए म ओमन अनिश्चितकालीन हड़ताल म जाए के बात कहिन हे। इही बीच स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह जिला के बड़का पुलिस अधिकारी मन ल दोषी आरोपी मन ल जल्दीच गिरफ्तार करे के निर्देश दे हे। नारायणपुर जिला म तीन झिन माईलोगिन मन नदिया पार करत बेरा बोहा गिस। एमा ले एक झिन माईलोगिन के शव बरामद करे गे हे। मिले खबर के मुताबिक, धनोरा थाना क्षेत्र के झारा गांव के तीन झिन माईलोगिन पाछू संझा माडिन नदिया पार करत रिहिन हे। ए दौरान अचानके पानी के बहाव तेज होए ले तीन झिन माईलोगिन नदिया म बोहा गे। इही बीच गोताखोर मन ह माईलोगिन मन ल बचाए के कोशिश करिन, फेर तेज बहाव के सेती ओमन बचा नइ पाइस। बाद म गोताखोर मन ह एक झिन माईलोगिन के शव बरामद कर लीन, उहें दू झिन आने माईलोगिन के खोज जारी हे। राष्ट्र आज डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी के उंखर 119वां जयंती म श्रद्धा सुमन अर्पित करत हे। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह डॉक्टर मुखर्जी ल श्रद्धा सुमन अर्पित करिन। प्रधानमंत्री कहिन हे कि देश के प्रगति म डॉक्टर मुखर्जी के सुग्घर योगदान रहे हे। ओमन कहिन हे कि उंखर विचार अउ आदर्श ले करोड़ों देशवासी मन ल प्रेरणा मिलिस। एती, भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय ह घलो डॉक्टर मुखर्जी ल श्रद्धा सुमन अर्पित करिन हे। ये मौका म ओमन कहिन हे कि डॉक्टर मुखर्जी के सपना अब धीरे-धीरे पूरा होवत हे। श्री साय ह कहिन हे कि डॉक्टर मुखर्जी के विश्वास रहिस हे कि राष्ट्रीय एकता के धरातल म सुग्घर भविष्य के नींव राखे जा सकत हे। ओमन कहिन हे कि डॉक्टर मुखर्जी के विश्वास ल आत्मसात करना ही ओमन ल सच्चा श्रद्धांजलि देना होही। प्रदेश म अवइया 11 जुलाई के राज्य स्तरीय ई-लोक अदालत के आयोजन करे जाही। एमा अधिवक्ता अउ पक्षकार ऑनलाइन पीठासीन अधिकारी के आघू अपन पक्ष राखही। लोक अदालत के माध्यम ले लंबित सिविल वाद, मोटर दुर्घटना, दावा, पारिवारिक अउ आपराधिक मामला के संगे संग राजीनामा हो सकत हे, अइसन मामला के निपटारा करे जाही। ई-लोक अदालत के उद्देश्य लंबित मामला मन के निराकरण अउ पक्षकार मन ल तुरते न्याय देवाना हे। खबर के मुताबिक, कोरोना संक्रमण के चलत पाछू दू राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन निरस्त करे गे रिहिस। आज सावन महीना के पहिली सोमवार आय। ये मौका म प्रदेश के आने-आने मंदिर मन म श्रद्धालु मन ह भगवान शिव के दर्शन करके पूजा पाठ करिन। राजधानी रायपुर स्थित महादेव घाट स्थित हटकेश्वर महादेव मंदिर मन म श्रद्धालु मन ह निश्चित दूरी बना के पूजा अउ जल चढ़ाइन। उहें, दुर्ग जिला के देवबलौदा मंदिर अउ पावर हाउस स्थित राजराजेश्वरी मंदिर मन म घलो लोगन मन ह बेलपत्र चढ़ा के भगवान भोलेनाथ के पूजा पाठ करिन। कोरोना संक्रमण के चलत श्रद्धालु अउ मंदिर प्रबंधन डहार ले सुरक्षा के जम्मो उपाय अपनाए जावत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राज्य म आज मुनगा पौधारोपण अभियान चलाए गिस। जम्मो जिला के सरकारी स्कूल, आंगनबाड़ी केंद्र अउ छात्रावास समेत आश्रम मन म मुनगा के पौधा लगाए गिस। बीजापुर जिला म सुरक्षा बल मन ह तीन झिन माओवादी ल गिरफ्तार करे गे हे। उहें, दंतेवाड़ा जिला म सुरक्षा बल ह छह ठिन बम बरामद करे हे। अउ देश ह आज डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी के जयंती म ओमन ल श्रद्धांजलि देवत हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह कहिन हे कि उंखर विचार अउ आदर्श ले मनखे मन ह प्रेरित होए हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।